नमस्कार प्रणाम। हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। मध्य प्रदेश में न पीडीए का फार्मूला काम आइल न सपा अध्यक्ष अखिलेश यादव का प्रचार। जौन सपा प्रत्याशी मिर्ची बाबा के अखिलेश यादव एक्स के जरिए शुभकामना देले रहना उनके महज 136 वोट मिलल। राज्य में सपा जहां चारों खाने चित हो गई, वहीं इंडिया गठबंधन के भी अपने रणनीति पर पुनर्विचार कैले का जरूरत बाटे। काहे कि ओकर रणनीतिकार जोने जातीय जनगणना के मुद्दा के सबसे कारगर मानत रहे लोग, मध्य प्रदेश के साथ साथ राजस्थान और छत्तीसगढ़ में भी ई कोनो खास प्रभाव ना छोड़ सकल। सपा मध्य प्रदेश में 74 सीट पर उम्मीदवार उतरले रहे। बुधनी विधानसभा सीट पर वैराग्यानंद जी महाराज उर्फ मिर्ची बाबा ओकर सबसे चर्चित प्रत्याशी रहना। अखिलेश यादव 23 अक्टूबर के उनके साथ अपन एगो फोटो एक्स के जरिए शेयर करत हुए उनके चुनाव लड़े खातिर शुभकामना देले रहना, लेकिन मिर्ची बाबा फ्लॉप कैंडिडेट साबित हुई न। अलबत्ता निवाड़ी सीट पर मीरा दीपक यादव जरूर 32,670 वोट पाके तीसरा स्थान पर रहना। ज्यादातर प्रत्याशियों का प्रदर्शन कोनो खास ना रहल। मध्य प्रदेश के चुनाव में अखिलेश यादव 10 दिन से ज्यादा ओइजा रह के चुनाव प्रचार प्रसार कैले रहना और डिम्पल यादव भी कई सभा कैले रही, लेकिन ईवीएम खुलल तो सपा के खाता में मात्र 0.46% ही मत आइल। पिछला विधानसभा चुनाव में सपा मध्य प्रदेश में सीट जीतत रहल बिया, पर ए बार ओकरे हिस्सा में सिर्फ और सिर्फ 0 आइल बाटे। मध्य प्रदेश के साथ ही छत्तीसगढ़ और राजस्थान का चुनाव इंडिया गठबंधन खातिर अल्टीमेटम भी बा। वो लोगन के अपने रणनीति के साथ साथ संगठनात्मक स्थिति के भी और मजबूत करे के होई। घटक दल का जातीय जनगणना के बहाने ओबीसी कार्ड चलावल भी कारगर साबित ना भइल। हालांकि सपा कहे पर कहल बाटे कि चुनाव परिणाम से कोनो निराशा नइखे। हमनी के संविधान और लोकतंत्र बचावे का लड़ाई जारी रखल जाई। इंडिया के घटक दल लोकसभा चुनाव मिल के लड़ी लोग। अब देखल जाओ कि आवे वाला समय में का कुछ बदलाव हो रहल बाटे। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।